अबे काठी मार, चुप रही बे, चला रोवन बे। हे मोला तो रोवासी नहीं आवत हे यार। अब महूँ ल नहीं आवत भाई, मोला तो एकदम हंसी हंसी आवत हे बरा भात खाए खुशी में। अउ निषाद जी, आजकल मछरी उछरी नहीं खवात हस? अरे का दुख ला बताबे भाई दलाल, आजकल तो मछरी ही नहीं मिलत हे भाई। अबे तोर कनपट ला देहूं, बत्तीसों दांत फेंका जाही। कैसे, का होगे भाई? साले तोला कई पइत चेतावां, मोर नाम एमडी लाल हे रे, दलाल नहीं। ओ, सॉरी भाई, गलती से निकल गिसे। ले ठीक हे, लेकिन आइंदा ये बात ला ध्यान रखबे ना। हाँ भाई, हाँ, बिल्कुल। कैसे, का होगे बे, कुकुर कस हंफरत आवत हस? ओ हमर संगवारी नहीं हे डेमचुल, ओखर डौकी दाई, मतलब ओखर डोकरी दाई मर गे कहिथे रे। कैसे मर गे भाई? अब ओतका तो महूँ नहीं जाना भाई, लेकिन अभी टालू हांका परिसे, बरा भात खाए ल आहू हो, अइसे कहिके। चल बे, बरा भात खाए ल आहू हो कहिके नहीं हांका परिस होही, 55 ठा सीना निकाला हो, अइसे कहिके हांका परिस होही। अरे हाँ भाई, हाँ, उसने, उसने। बढ़िया भाई, भाई, डोकरी दाई मरिस त बरा भात खाए ल मिलही। अरे हाँ यार, सही कहिथस, महूँ बहुत दिन हो बरा भात नहीं खाए हँव। त चला फिर काठी माठी में जाबो। त फिर चला। तैं मोला छोड़ के काबर चल दे डोकरी दाई? मोला राजश्री खाए बर अपन पेंशन के पैसा ला बचा बचा के अब कौन दी? तैं काबर मर गे जी वो? अब हमन ला 35 किलो चाउर कौन दिही? अरे चुप करा तुंहर रोना धोना ला, इसने कोनो रोथे? एक झन हमर बेटा हे लाडला, ओ रोवत हे मोला राजश्री बर पैसा कोन दिही दाई। एक झन हे मोर भाग्यवान, एला तो भैया 35 किलो चाउर के परे हवय। अरे इसने नहीं रोवय वो, ऐसे रोथे। तैं काबर छोड़ के चल देस मोरे दाई, मोला दारू पिए बर पैसा अब कोन दिही। अबे काठी मार, चुप रही बे, चला रोवन बे। फेर मोला तो रोवासी नहीं आवत हे यार। अब महूँ ल नहीं आवत भाई, मोला तो एकदम हंसी हंसी आवत हे बरा भात खाए खुशी में। चला बे, ए मेर आया थोड़ा बहुत रोए तो परही च तुमन ला। एक ठा मोर पास जबरदस्त आइडिया हवय। गोंदली ला अपन आँखी में चुपार लन बे, ऑटोमेटिक उहाँ आंसू आ जाही। त साले मेर गोंदली कहाँ पाबो बे? हाँ यार, एक ठा मोर पास जबरदस्त आइडिया हवय। ओ खाल्हे पारा वाला फूलमती तोला धोखा दे हे ना? हाँ भाई, वो टूरी मोला धोखा दे हे। ओखर दर्द ल मैं आज तक नहीं भुलाए हँव। त बन तो गे तबे, उही ल याद करके तैं रो। त रोवँव बे? त रोबे नहीं त का हंसबे बे? साले कबे का कहत हँव मैं? चल ठीक हे, रोवत हँव। तैं मोला छोड़ के काबर चल देस वो फूलमती? अबे फूलमती नी मरे हे, डोकरी दाई मरे हे, डोकरी दाई बर रो। अबे फूलमती ल याद कर अउ डोकरी दाई बर रो तैं। हाँ, ए टुरा भिंदो ठीक बोलिस हे, इसने कर तैं। अरे काबर छोड़ के हमन ला चल देस वो डोकरी दाई? आवा बेटा, आवा, आवा बेटा। काका, ए बात ला सुन के हमन ला बहुत दुख होइस गा कि डोकरी दाई हमर बीच नहीं रहिस कहिके। अउ बिकट खुशी घलक होइस बरा भात खाबो कहिके। का कहेस बेटा? कुछु नहीं काका, मैं कहाँ कुछ कहेंव गा? अब कैसे करे बेटा, ए दुनिया में आए त एक दिन जाए ल लगथे च रे। हव काका, सही कहिथस गा। काका, मैं कहत रहेंव, डोकरी दाई के आत्मा के शांति के लिए ना, 1 मिनट के मौन धारण करथन कहत रहेंव। ठीक कहथस बेटा, चला 1 मिनट के लिए मौन धारण करथन। त चला फिर स्टार्ट करथन। वन, टू, थ्री। कोन साले जहरीला गैस छोड़ दिस? कोन छोड़े हरे नाइट्रोजन गैस ला? मैं नी छोड़ेंव भाई, इही टुरा छोड़िस होही दे हा। महूँ नी छोड़ेंव भाई गऊ। वो तो साले अभी पता चल जाही, ते पादे धन नहीं पादे तेन ह। आदा पादा किसने पादा राम जी के घोड़े में, टाय ठुस लेड़ा फुस। तहीं छपा दे बे। मारा रे साले ला।